तो भाई लोग इंडिया में पोको लॉन्च कर देला बा अपन पोको X5 प्रो 5G फोन के। और ये किरण भाई लोग एक और प्राइस तो हमारा ओवर लागल ही, साथ ही में पोको X4 प्रो से ज़्यादा कोनो अंतर भी ना लागल। तो देख लो भाई लोग आज के वीडियो में हम एक अनबॉक्सिंग के साथ ही एक सब फीचर बतावे वाला बानी और बतावे वाला बानी फोन कैसन बा, तारा लोग के फोन के परचेज करे के चाहिए कि ना करे के चाहिए। इससे भाई लोग ई वीडियो के पूरा ध्यानपूर्वक देखिए लोग, आज समझिए लोग। तो चलो लो भाई लोग बिना देर किए हम ई वीडियो करत बानी शुरू। तो भाई लोग सबसे पहले हमनी के शुरुआत कर जाए एक डिस्प्ले से और एक डिस्प्ले क्वालिटी देख लो जा। देख लो भाई लोग इमें तालो के 6.7 इंच के एगो फुल HD प्लस एमोलेड डिस्प्ले देखे के मिली, जोन की 120 हर्ट्ज रिफ्रेश रेट के साथ ही 360 हर्ट्ज सैंपलिंग रेट भी इमें दिले बा। साथ ही में गोरिल्ला ग्लास 5 के प्रोटेक्शन बा, मतलब मजबूत बा, फूटे उठे के कम ही चांस बा। फूट जाए कोनो फोन यदि जोर से पटकबा लोग तब। आ देख लो भाई लोग 10 बिट डिस्प्ले है, DDR10 प्लस वगैरह के भी सपोर्ट दिले बा। तो डिस्प्ले के मामले में बिल्कुल ही अच्छा काम के बा। 919 पिक ब्राइटनेस भी दिले बा, जाना से कि मतलब डिस्प्ले तो अच्छा बा, साथ ही में मतलब की क्वालिटी भी डिस्प्ले के अच्छा दिले बा। लेकिन पोको के फोन में एगो प्रॉब्लम होला, मल्टी टच घोस्ट टच जरा के बोलल जाला। ऑटोमेटिक डिस्प्ले लागेला काम करे, तनी उनी फोन हिट आइल थोड़ा देर इस्तेमाल कर ले लोग तो लागी ता लोग के फोन में ई प्रॉब्लम आवे, तो फिर लॉक करके अनलॉक करवा लोग तो सही हो जाला, लेकिन ई प्रॉब्लम रहेला। फिर भी डिस्प्ले के मामले में बिल्कुल ही अच्छा काम कैले बा ई पोको। देख लो भाई लोग एमे लागल बा क्वालकॉम के स्नैपड्रैगन 768G वाला 5G प्रोसेसर, जो उनकी 6 नंबर बेसिक प्रोसेसर बा। और ठीक ठाक बा यार, गेमिंग खातिर प्रोसेसर ठीक ठाक बा, लेकिन प्राइस के हिसाब से तो नहीं मजा ना आइला। फिर भी मतलब डिसेंट लेकर चलल जाओ तो ये प्रोसेसर ठीक ठाक ही मानल जाई। और मतलब कोनो मतलब ही नहीं बनता, थोड़ा अच्छा से कस्टमाइज करके थोड़ा अच्छा प्रोसेसर दिले रही अगर ई दाम पे तो मजा जाए। फिर भी चलो लो भाई लोग मतलब देख लो नॉर्मल गेमिंग में कर सकते लोग, हीट तो नहीं होई परंतु गेमिंग कर सकला लोग ई फोन में तू लोग नॉर्मल में। एमे तहरा लोग के 5000 mAh के बैटरी के साथ ही 66 वाट के फास्ट चार्जर देखे के मिल जाई। तो देख लो बैटरी बैकअप डिसेंट बात लोग के बहुत आसानी से 1 दिन तक के बैटरी बैकअप नॉर्मल में दे दी। आ वही यदि गेमिंग वगैरह के बात कर जाओ तो तहरा लोग के 5 से मतलब 4-5 ही घंटा बैटरी बैकअप दी, उससे अधिक बैटरी बैकअप देवे वाला नहीं है। तो ठीक ठाक भैया डिसेंट में बैटरी बैकअप। और वैसे भी पोको के फोन का जो बैटरी बा लॉन्ग लास्टिंग करेला, तो ई बात से हम बिल्कुल भी एग्री बानी कि पोको के फोन के बैटरी सही से कस्टमाइज करल। चार्जर जो बा 66 वाट के इतनी स्लो चार्ज करी, 1 से 1.5 घंटा के करीब में तालो के फोन फुल चार्ज हुई, कोनो कंफर्म नहीं है कितना देर में चार्ज हुई। कैसे जब तनी मुनी फोन के इस्तेमाल कर जाए तो बहुत ही ज़्यादा स्लो चार्ज होला पोको रेडमी के फोन। तो ये बात एगो बा, फिर भी ठीक ठाक ही मानल जाए, बैटरी बैकअप अच्छा बा। देख लो भाई लोग हमनी के कोनो फोन के लेनी जाए तो सबसे ज़्यादा कैमरा के तरफ ही ध्यान देनी जा। तो कैमरा के ही बात कर लिया जाओ। एमे तालो की 108 MB के प्राइमरी कैमरा, बैक में तालो के ट्रिपल कैमरा देखे मिलता है। 108 MB के प्राइमरी कैमरा, साथ ही में 8 MB के अल्ट्रा वाइड, 2 MB के माइक्रो कैमरा। तो तालो क्लियर एक बात बता दी, 108 MB के जो कैमरा बा एक और क्वालिटी काफ़ी हो तो अच्छा बा यार, लो लाइट कंडीशन में भी अच्छा खासा फोटो निकाल दी। लेकिन वही 8 MB के जो अल्ट्रा वाइड बा बेहद ही घटिया क्वालिटी बा, लो लाइट कंडीशन में भी घटिया बा, मतलब वो कोनो रिक्वायरमेंट ही नहीं है, बहुत ही चुतिया वाला कैमरा बा। 2 MB के माइक्रो कैमरा की जरूरत ही नहीं है। तो मतलब ये बात लोग समझ लो कि बैक में तालो के वो कैमरा देखे मिली, फ्रंट में तालो के 16 MB के कैमरा देखे के मिलता है। जाना क्वालिटी डिसेंट बा, ठीक ठाक, कोनो खास अच्छा नहीं है। ई प्राइस पे तो मजा नहीं ली कैमरा देखते हुए, कोनो खास फोटो अच्छा ना निकली। हाँ बैक वाला बस 108 MB वाला कैमरा ही अच्छा खासा फोटो निकाली, ओकरा बाद में कोनो भी कैमरा लागल नहीं कि फोन में ई लोग समझ लो। सेल्फी वगैरह थोड़ा बहुत ले सकला लोग, लेकिन कोनो ज़्यादा लेवल तक सेल्फी भी नहीं ले सकल, कोनो खास अच्छा फोटो ना निकाल के दी। ई फोन तारा लोग के आउट ऑफ बॉक्स एंड्रॉइड 12 पर देखे के मिल जाए, MIUI 14 देखे के मिल जाए। तो देखो लो भाई लोग मतलब थोड़ा लाटेस्ट रही यदि एंड्रॉइड 13 रही तो और भी ज़्यादा मजा आई, लेकिन 12 ही दिले बा। साथ ही में देखो लोग ई कहले बा कि 2 साल के हम OS अपडेट दे, मतलब कि 14-15 हो सकेला। आ साथ ही में तारा लोग के मतलब 2 साल के OS अपडेट दी, ओकर साथ ही 3 साल के सिक्योरिटी अपडेट वगैरह भी देखे के मिल जाए ई फोन में। तभी मतलब देखो लो MIUI 14 तो सही बा यार, लेकिन एंड्रॉइड 12 मतलब ही नहीं के बना 13 दी तो और भी ज़्यादा मजा आई। 5G फोन और Wi-Fi 6 वगैरह सब कुछ दिले बा, मतलब कि सही बा यार। और साथ ही में LPDDR4 के रैम सपोर्ट दिले बा, UFS 2.2 के स्टोरेज सपोर्ट दिले बा। तो स्टोरेज में भी थोड़ा कट आउट कल गई बा, ई बात माने के पड़ी। स्पीकर क्वालिटी डिसेंट बा, लो बा, कोनो खास अच्छा भी नहीं है और ख़राब भी नहीं है, ठीक ठाक बा यार, स्पीकर अच्छा बा। और ये का बात कर लिया, बैक में तालो के प्लास्टिक देखे मिली, फ्रंट में तालो के गोरिल्ला ग्लास 5 के प्रोटेक्शन देखे मिली। तो ठीक बा यार, बैक में यदि ग्लास दिले तो और भी ज़्यादा मजा आई, लेकिन प्लास्टिक दिला बा ई तू लोग बात के समझा लोग। लुक वगैरह के मामले में बेहद ही अच्छा काम कैले बा। कुछ दिन से हमनी के देखते बन जा कि मतलब पोको के बहुत सारा फोन आ गल बा, जाना के डिजाइन सेम ही बा, मॉडलर जो कैमरा के डिजाइन सही लगला है, ठीक ठाक लागला। और पीला वाला तो नहीं और भी ज़्यादा बेहतर लागेला फोन पोको के।
देख लो भाई लोग, ई तालो के दूगो वेरिएंट में मिली 6/128 8/256। 6/128 वाला तालो के मिली 23,000 में, 8/256 वाला मिली 25,000 में। तो 2,000 के डिफरेंट के साथ ही 8/256 वाला मिल जाता, तो हमनी के 256 GB वाला ही स्टोरेज वाला लिया फोन बेहद ही अच्छा रहेला भाई। कैसे में SD कार्ड वगैरह रखल लगा सकता, साथ में 128 GB कब फुल हो जाला, ई पतो भी ना चलेला। तो ठीक ठाक ही माने में यार, मतलब डिसेंट ही लेकर चलो लोग, मतलब सही बा यार। लेकिन प्राइस ओवर बा, यदि 18-19 हज़ार के करीब में तालो के 6/128 वाला वेरिएंट ही देखे का मिली, आ साथ ही में 8/256 वाला 20 से 21 हज़ार करीब में देखे मिली, तो हम सही कहती। लेकिन प्राइस अगर ओवर लागल, ऑफर वगैरह लगावल जाए तो भलू कम हो सकेला। लेकिन यार जरूरत भाई तू लोग खुश हो, चलो कई बार तालो के पास वो कार्ड ना होला जौन कार्ड के ई ऑफर देला, चाहे मतलब कई बार तालो के समय ना होला, कुछ देख के ऑफर निकालेला, जाना से जो फोन परचेस ना कर पालो, तो एक मतलब ही नहीं के बनत कि हाँ सस्ता में फोन लॉन्च कर लेबा। तो कोनो खास अच्छा नहीं है यार, परफॉर्मेंस भी कोनो खास अच्छा नहीं है यार। मतलब पोको X4 Pro से ज़्यादा कोनो अच्छा काम नहीं है कैले, मतलब डिसेंट ही बाया, सेम ही समझ लो फोन के थोड़ा बहुत इन्होंने करके लॉन्च कर दिला बा। कैमरा वगैरह थोड़ा बड़ा ऑर्डर दिला इन्होंने कैले बा, प्रोसेसर वगैरह भी इन्होंने करके मतलब सेमी फोन के लॉन्च कैले बा। तो ये बेहद ही मतलब नहीं हमारा पोको भी आजकल घटिया काम करता। ये तो लोग बात के समझ लो। ताहर लोग के का सुझाव बा ई फोन के बारे में कमेंट करके बताइए लोग, हम तालोग कमेंट पढ़ के जरूर ही वही पर रिप्लाई देम। देख लो भाई लोग, ई वीडियो को हम ज़्यादा लंबा ना खींचते हुए ए जाए वीडियो करे चाहते हैं समाप्त। मिले ताहर लोग से एगो अगला वीडियो में, तब तक खातिर बाय बाय। जय हिंद, जय भारत, जय बिहार।